प्रभु श्री राम के रोल निभावे के अच्छा। पहले ही बताओ मर्द हो कि मेहरारू मरद तो कहा मर्द है मर्द लिखा बोलो टाइट तो करके मौग लिखा ना टाइट बोलो मर्द हो कि मेहरारू मरद ए महाराज पहले ग्राम पंचायत पर से हाथ हटा के विधानसभा पर लाए। हाँ बहुत सुंदर मर्द हवा लड़का हवा कि लड़की लड़का लड़का के कह बाबू के बहुत सुंदर हम कहा कहता कि तू चाचा के लड़का हो। जब लड़का हवा क्या पूछ रहे हैं जनाना हवा कि जनानी जनाना हवा कि जनानी जोर से बोलो जनाना के कर गर्दाना के ना मन बा मजाक करता लोग जनाना जनानी एक कहल जाला ठीक नो हम ही गलती पूछ देने सवाल स्थिति कैसन बा ठीक बा बहुत सुंदर तारा के रोल दिया राम के निभावे के बा जब मर्द रहेला उहे सारा रोल निभा सकेला कह के रोल निभा देब हम निभा देब नु कह कि हमार नाम राम हो राम है ना हम है कह कि हमार नाम राम हो हमार नाम है अरे मर्द के नहीं कह कि हमार नाम राम हो राम बा हमार राम इनकर बारे राम तहार होए कह तारा कि राम हमार हो कह कि हमार नाम राम हो हमार नाम राम बा अरे जाब हो बोरा जाब हो काठी रे मलाई बोरा लोग ये ठीक के नाक में बोरा बांध दिया तोनी के गो अलगे माथा खइले रहला तहार नाम राम हो बस तारा बाबूजी के नाम बोला खसूसा बाबू के का नाम हो बोलना ना मरते नहीं बोला ना खसूसा काहे खसूसा खूबसूरत खूबसूरत सा रुक यार सुने दे पहले अभी समझ में नहीं का का कहला बोला खूबसूरत खूबसूरत अच्छा खूबसूरत जी के लड़का रह राम जी हैं हाँ मतलब खूबसूरत के लड़का राम जी रहस कहा कि खूबसूरत के लड़का ना है ना है अरे तो के कर हवा कहा कि दशरथ जी के दशरथ जी के चला बाबू के बदल देला अच्छा बदलाई है ना सब बदलाई माई के नाम कहा बोला पिंकी कहा कि आज से हम पिंकी देवी के लड़का ना है ना है के कर पिंकी देवी के कर हवा के कर हवा कहा कि कौशल्या जी के कौशल्या जी कएगो माई बारी ऐसे हम कहवे निहा कि राम जी के माई के नाम कौशल्या ही रहे आज से तू के कर लड़का भइला कौशल्या जी के तारा कएगो माई बारी 3 गो तब तो बाबूजी पे बड़ा भीड़ पड़त होई हो चुप हालांकि गलत बात नहीं राम जी के 3 गो माई रहली कौशल्या सुमित्रा के कई तीनों जना माई रहे लोग तो कह के 3 जनी माई बा लोग हमार 3 जानी हमारे माई बा बहुत सुंदर तू का कहला कि बाबूजी पर लोड पड़त हुई हां खेवा खर्चा अच्छा चलो बहुत सुंदर त राम जी धनुषवा के लगे आयल बानी धनुष तो एगो तनी क्षण भर खातिर है मैं के स्टैंड में दे करके धनुष बना देता नहीं मान के चला कि इहे धनुष आ एकरे के तहरा तूड़े के बा ठीक बा इहे तूड़े के बता राम जी के तनी जल्दी मेकअप मार दो भड़क से टीका लगा दो अभी टीका लगा दो राम जी के टीका एगो चाहिए ना कम से कम रोक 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 हमरे के दे टीका हो गल तहारो को चंदन हम कहत नहीं चलो आंख मुदा भर देन आइया ये रहा ये आपका न्यू सिस्टम ये हुआ चाप दाढ़ी आपका इधर कीजिए इधर ऐसे हाँ राम जी बनैल कि नाच के जोकर नाच के जोकर तब कही तो जब पूरा मुंह में लगे इनका के डिजाइन से इनका के मारा तनी जौन मेकअप बचल बा बाद में खूब डिजाइन से मारी ना कौन दिक्कत जौन मेकअप बचल बा बाद में देख ली है अब देखनी हुई अब इन्हें राम जी धनुषा के लगे आयल बड़े तुरे खातिर तले सखी लोग सीता से कहल कि ये सीता अरे फुलवरिया में ना गए रहू मोदी हेने आवा हेने जेकरा के देखलू मने मने अपन स्वामी स्वीकार कैलू गिरजा जी से जाके प्रार्थना भी कैलू उहे सवार का धनुहिया के लोगे आयल बा उहे आयल बा सवार का हे सूरज भगवान ऐसन राउर कृपा होखे कि उन्हीं से बियाह होखे होई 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 टेंशन मत तू कौन सूरज के गोर लगाता रू
सीता जी गणेश भगवान के और सूरज भगवान के गोर लगातार थोड़ी देर खातिर हिनका के सूरज देव मान लो कहा तारी की हे सूरज भगवान उगाला अरे सूरज जाए बाबा हो तोहरो लागी गो तोहरे उगल काए बाबा हो खेला जो सीता जी का कहतरी जरिए के दुखिया ए बाबा हो माई बाप नामो हरावा के पुड़वा से बाबा हो जन्मवा भइले मो ऐसन बालावा हेलो थोड़ा समय ना और बढ़ी चाटी तनिक ऐसन बालावा बिहत राम के धेनुहिया बिहते तो सीता जी ने गोर लागताड़ी आ तब तक ने प्रभु श्री रामचंद्र जी धनुहिया के लगे गोल बनी हाँ परिक्रमा कैले बनी 4 गो बात मन में विचार कैला के बाद में कुल देवता का प्रणाम करके धनुष पर हाथ लगो नहीं लगाओ फड़ाम से एगो ही है एगो हूँ उठावा तो उठावा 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 उठाओ राम जी धनुष उठौले बारे सब कोई देखत सब कोई देखत नु सब कोई देखत रहे कि राम जी धनुष उठौले बारे कोई से उठत ना रहे राम जी धनुष उठौले बारे राम जी के धनुष उठाओ सब कोई देखल आ कब है के तुर देनी मोरा ओकरा के मोरा हां जयकार होखे लागल प्रेम से बोली सियापति रामचंद्र की तहि छन राम मध्य धनु तोरा भय भुवन घर घोर कठोरा राम जी रवा तो धनुष तुरनी है का तुरनी है रोकी हाथ में धरी हाथ में धरी इका तुरनी है धनुष अब मिली इनका से तनी लोग आंख में धूरा झोंके लड़वा धूरे में आंख झोंक देते माइक के स्टैंड होवे छटका देनी कहते कि धनुष लेकिन मानी तो देव ना तो पत्थर थोड़ा देर खातिर ही है धनुष बा आ थोड़ा देर खातिर ही है राम बाड़न राम जी धनुष के तुरले बनी सीता जयमाल करे खातिर आ रहल बड़ी सीता ए सीता केने गइलू हो रे सीता वो ऐसा तो बोलो तारे बुझाता कि तोर कुछ लागे ले घर सीता के बड़का नानी भल बड़ी अब है ना आगे निकलो लोग आगे निकलो फ्रंट पर चले हने घूमी हने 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 सीता आवा है जब आवा केने कहो तनी और हने बढ़ जा सभे का लौके के चाहे ओठ में ओठ सटावा हाँ इया अब गे तो लागतारा से सुंदर श्याम सुंदर लेखा वाह सुंदर अरे महाराज जी के हमें जे सजाओ तरे के हा के सजावेला तोरा मालूम नहीं के पहनावा धोती उती पहना दो जल्दी भगवान श्री राम के वस्त्र धोती नु रहे पहनावा आ इया अरे महाराज ससुर नु धोती पहनावेला ये टोपी स्पेशल टोपी है जो कि इंग्लैंड से मंगाया गया है। इस टोपी में 2-3 फायदे हैं। पहला फायदा क्या है क्या है आप कहीं जाइएगा और